सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी यूनिट 8 सबक 5 अणपूरनि वारियूं लीकी मसावातूं लीनियर इक्वेशंस विथ फ्रैक्शंस। ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿार हिन सबक में असां अणपूरनि वारियुनि सिधियुनि मसावातुनि खे या लीकी मसावातुनि खे हल करण जा तरीक़ा सिखंदासीं। यादि कराईंदो हलां त अणपूर वारियूं मसावातूं उहे आहिनि जंहिंमें वेरिएबल में अणपूर इन्वॉल्व हुजे, पोइ भली उहो हुनजो कोएफिशिएंट हुजे या उहो टर्म जंहिंमें वेरिएबल आहे उहो अणपूरो जो हिकिड़ो हुजे, यानी उंस हुजे या छेद हुजे। सो अचो त असां हिननि मसावतुनि खे हल करण जा तरीक़ा सिखूं ऐं प्रैक्टिस लाइ मश्क 9 ॾहाई 1 जा कुझु सुवाल हल कयूं। असां ॾिसिया आहियूं त अणपूरनि वारियूं लीकी मसावतूं हिन शिकिल में हूंदियूं आहिनि। जनरल फार्मूला a इंटू ब्रैकेट x प्लस b अपॉन c इज इक्वल टू d इंटू ब्रैकेट x प्लस c अपॉन f। ऐं उहे मुख़्तलिफ़ वेरिएशन्स में हूंदियूं आहिनि, किथे कांस्टेंट टर्म्स हूंदा आहिनि या न हूंदा आहिनि, या हिकिड़े पासे हूंदा आहिनि या ॿिन्ही पासे वेरिएबल्स अणपूरनि वारा हूंदा आहिनि। सो ही तव्हां मुख़्तलिफ़ शिकिलूं ॾिठियूं। अचो त हाणे असां शिकिलुनि जा कुझु सुवाल हल कयूं। हिननि मसावातुनि खे हल करण लाइ बि असांखे ट्रांसफॉर्म करणो पवंदो आहे स्टैंडर्ड फॉर्म में, यानी मयारी शिकिल में ax प्लस b इज इक्वल टू c वारी में। अहिड़ी शिकिल में आणण लाइ असांखे सभिनी छेदनि जी एलसीएम कढी ऐं सॼी इक्वेशन खे उन एलसीएम सां ज़र्ब करणो पवंदो आहे, यानी हिन टर्म खे बि हिन टर्म खे बि ऐं हिन टर्म खे, ऐं जेकॾहिं साॼे पासे ॿिया टर्म आहिनि त उन्हनि खे सॼे पासे खे, यानी हर पासे जे हर टर्म खे एलसीएम सां ज़र्ब कबो आहे। बोथ साइड्स आर मल्टीप्लाइड बाय एलसीएम ऑफ डिनोमिनेटर्स। उन खां पोइ सादो कबो आहे, प्लान कबो आहे, मयार शिकिल में आणबो आहे। उन खां पोइ बदिलजण खाॿे कबो आहे ऐं मुस्तक़िल खे साॼे कबो आहे, यानी आइसोलेट कबो आहे वेरिएबल खे लेफ्ट साइड ते। पोइ भली असां बैलेंसिंग सां कयूं या ट्रांसपोजिशन सां कयूं, भली मुतवाज़न करणो हुजे या पासा मटाइणो हुजे, यानी ट्रांसपोजिशन हुजे। ॿारो हाणे असां एक्सरसाइज 9.1d जा कुझु सुवाल हल कंदासीं जिन में अणपूर वारा टर्म्स आहिनि इक्वेशन्स में। जीअं असांखे ख़बर पए त अणपूर वारनि टर्म्स वारियूं इक्वेशन्स कीअं सॉल्व कबियूं आहिनि, पर मां इक्वेशन आख़िर ताईं सॉल्व न कंदुसि। मां हिननि इक्वेशन्स खे सिर्फ़ु स्टैंडर्ड फॉर्म ताईं खणी ईंदुसि ऐं उन खां पोइ तव्हां पाण ई सॉल्व कजो, छो त स्टैंडर्ड फॉर्म वारियूं इक्वेशन्स तव्हांखे हाणे सॉल्व करणु अचनि थियूं। सो सभिनी खां पहिरीं असां एक्सरसाइज़ 9.1d जो क्वेश्चन नंबर 3 कंदासीं, जेको आहे 3x अपॉन 4 माइनस 2 इज इक्वल टू x अपॉन 3 प्लस 3। ॿारो हिते तव्हां ॾिसी सघो था त हिन में कुझु टर्म्स अणपूर में आहिनि ऐं ही ॿ टर्म्स जेके कांस्टेंट आहिनि उहे अणपूर में न आहिनि। पर मुंहिंजो मशवरो तव्हांखे इहो हूंदो त जॾहिं बि तव्हांखे अणपूर वारी का बि इक्वेशन अचे त सभिनी टर्म्स खे अणपूर जी शिकिल में लिखो। जेकॾहिं सॼो अदद आहे त उन खे उहो अदद भाङे 1 करे अणपूर में लिखो, त तव्हांखे सवलाई थींदी। जे हाणे मां हिन खे लिखंदुसि 3x अपॉन 4 थींदो, ही थींदो 2 अपॉन 1 इज इक्वल टू x अपॉन 3 प्लस 3 अपॉन 1। उन खां पोइ असांखे जेके बि छेद आहिनि उन्हनि जी एलसीएम कढणी आहे, यानी एलसीएम असांजी थींदी 4, 1 ऐं 3। इन्हनि जी एलसीएम असांखे खपे, उहा थींदी असांजी 12। उन खां पोइ असां इन एलसीएम सां ज़र्ब कंदासीं सभिनी टर्म्स खे, यानी हिन सभिनी खे असां 12 सां ज़र्ब कंदासीं। मां हिते लाइन लॻाईंदो आहियां, सो मां चयो त मां लाइन लॻायां जीअं असांखे कन्फ्यूजन न थिए। जॾहिं इहो 12 सां सभिनी खे ज़र्ब कयूं त इहे थी वेंदो मूं वटि 3x इंटू 12 अपॉन 4 माइनस 2 अपॉन 1 इंटू 12 इज इक्वल टू x अपॉन 3 इंटू 12 प्लस 3 अपॉन 1 इंटू 12। हिन में असां ॾिसंदासीं त मूं वटि हाणे खोड़ा लॻंदा 1 चौंक चौंक 2 चौंक 12 ऐं 1 टिका टिका 4 टिका 12 ऐं अहिड़ी तरह मूं वटि बचंदो 3 टिका 9 x माइनस 2 12 24 इज इक्वल टू 4x प्लस 3 12 36। हाणे मां
जेके टर्म्स मूंखे न खपनि उन्हनि खे ॿिए पासे ट्रांसफर कंदुसि। हीअ ट्रांसफर थींदो +24 थी ऐं हीअ ट्रांसफर थींदो -4x थी। सो अहिड़ी तरह मूं वटि लेफ्ट साइड ते बचंदो 5x ऐं राइट साइड ते बचंदो मूं वटि 60। हिन खे अॻियां तव्हां पाण सॉल्व कजो। अॻियो सवाल असां एक्सरसाइज़ 9.1D जो चोथों नंबर कंदासीं। हिन खे सभिनी टर्म्स खे अणपूरे फॉर्म में लिखण सां असांखे मिलंदो 4/1 -2x अपॉन 3 इज़ इक्वल टू x प्लस 2/5। छेद जेके आहिनि उन्हनि जी एलसीएम कढणी आहे। सो LCM जेका आहे उहा असांजी निकिरंदी 1 3 ऐं 5 जी, उहा थींदी असांखे 15। हाणे असांखे सभिनी टर्म्स खे इन एलसीएम सां ज़रब करिणो आहे। सो जॾहिं 15 सां ज़रब कंदासीं त असांजा सभु टर्म्स ज़रब थींदा, यानी हीअ बि 15 सां ज़रब थींदो, हीअ बि 15 सां ज़रब थींदो ऐं हीअ बि 15 सां ज़रब थींदो। सो बाक़ी मूं वटि हिते बचंदो 60 ऐं हिते मूं वटि बचंदो 10x ऐं हिते मूं वटि 3 ऐं ब्रैकेट में x प्लस 2। हाणे हिन खे जेकॾहिं मां छॾायां, वधीक सिंप्लीफाई कयांसि त मूं वटि मिलंदो 60 माइनस 10x इज़ इक्वल टू 3x प्लस 2। हिन में हाणे असांखे हिन खे हेॾे खणी वञिणो आहे ऐं हिन खे हेॾे खणी वञिणो आहे। हिते असां ख़्यालु कंदासीं त असां वटि हिते माइनस जी साइन आहे, उन जो पूरो ख़्यालु कंदासीं ऐं -1 सां असांखे पोइ ज़रब बि करणी पवंदी। हाणे हिन सवाल खे तव्हां अॻियां पाण करे सघो था। कंप्लीट यूर सेल्फ। क्वेश्चन में टई टर्म्स छेदन वारा आहिनि, उनजे करे असांखे हिकु वारो छेद लॻाइण जी ज़रूरत कोन्हे। हिन में असां ॾिसूं त हिनजी एलसीएम 2, 6 ऐं 3 जी थींदी 6। हिन एलसीएम खे असांखे ज़रब करिणो आहे सभिनी टर्म्स सां, हिन सां बि, हिन सां बि, हिन सां बि। हिकिड़ो इहो तरीक़ो हूंदो आहे जो हिन 6 खे जेको आहे उहो डायरेक्ट असां हिते बि ज़रब करे सघूं था, जीअं मां हाणे तव्हांखे ॾेखारियां थो कीअं हूंदो आहे तरीक़ो। सो असां हिन खे हीअं बि लिखी सघंदा आहियूं 6 ज़रबिया 6 ज़रबिया ऐं 6 ज़रबिया जे मथां लिखी छॾींदासीं। उन खां पोइ असां डायरेक्ट जेको आहे उहो हिते ई असां हिन खे सॉल्व कंदासीं। 1 नूं 2 3 नूं 6, हिते 1 बचंदो ऐं हिते 1 टिका 2 टिका 6। ऐं हाणे असां वटि जेको बचंदो, हिते बचंदो 3 ऐं ब्रैकेट में 5x प्लस 1 माइनस हिते 1 बचो ऐं ब्रैकेट में ब्रैकेट लॻाइजो, छो त ॿाहिरि असां वटि माइनस साइन आहे, ब्रैकेट लॻाइणु ज़रूरी आहे। इज़ इक्वल टू हिते बचंदो 2 असां वटि ऐं 2x प्लस 4। जॾहिं असां ब्रैकेट खोलींदासीं त असां वटि बचंदो 15x प्लस 3 माइनस x माइनस 2 इज़ इक्वल टू 4x प्लस 8। हाणे असांखे हिकु जहिड़ा टर्म्स गॾु करणा आहिनि ऐं जेके फालतू टर्म्स आहिनि उन्हनि खे ॿिए साइड ते खणी वञिणो आहे। सो असां सभिनी खां पहिरीं उहे मार्क कंदासीं त कहिड़ा टर्म्स आहिनि जेके असांखे ज़रूरत न आहिनि, उन्हनि खे असांखे ॿिए साइड ते खणी वञिणो आहे। हिन खे ऐं हिन खे असांखे होॾे खणी वञिणो आहे। इहे टोटल थींदो +3 ऐं -2 थींदो +1 ऐं गॾिजी जॾहिं वेंदा हेॾे, छो त +1 आहे उन करे ही -1 थी वेंदा। उन खां पोइ असांखे ही टर्म हिते न खपे, इहो जॾहिं हेॾे वेंदो त उहो थींदो -4x ऐं असां वटि तॾहिं बचंदो हिते 15 मां हिकु वियो त 14x माइनस 4x जेको हितां आयो असां वटि, ऐं उन खां पोइ राइट साइड ते असां वटि 8 अॻु में ई हो ऐं -1, यानी असां वटि ईंदो 10x इज़ इक्वल टू 7। हाणे हिन खे तव्हां पाण सॉल्व करे सघो था। ॾाढो यादि रखिजो, तव्हांखे हाणे हिन खे सॉल्व करिणो आहे ऐं उन खां पोइ वेरीफाई करिणो आहे।
हिन इक्वेशन में बि सभई टर्म्स छेदनि वारा आहिनि। हिन में तव्हां ॾिसी सघो था त LCM जेका सभिनी टर्म्स जी थींदी उहा असांजी थींदी 2 × 3 जेका 6 थींदी। सो जेकॾहिं असां 6 खे ज़रब कयूं सभिनी टर्म्स सां त असांखे छा मिलंदो? असांखे जेका इक्वेशन मिलंदी उहा मिलंदी हिते। पहिरियों सादो कंदासीं न, 1 × 3 × 2 × 6, हिते बचंदो 3, हिते बचंदो 2 ऐं हिते बचंदो 2। सो अहिड़ी तरह असां वटि हिते थींदो 2 ब्रैकेट खां ॿाहिरि x - 3 -3 ब्रैकेट खां ॿाहिरि ऐं 7 = हिते 2 ब्रैकेट खां ॿाहिरि 4x - 3 ऐं माइनस हिन खां पोइ 2 ब्रैकेट खां ॿाहिरि ऐं 2 ब्रैकेट में। तव्हां इहो ॾिठो त असां अणपुर जे छेदनि खां जिंद छॾाए वरिती। असां वटि हाणे छेद कोन्हनि। हिन खे बि असां अॻियां सॉल्व कंदासीं, सिंप्लीफाई कंदासीं त असांखे मिलंदो 2x - 6 - 21 = 8x - 6 - 4। ही जॾहिं असां ॾिंगियूं छॾायूं। हाणे असांखे लाइक टर्म्स गॾु करणा आहिनि। इहो असांखे ॾींदो 2x - 27 = 8x - 10। हाणे असांखे जेके न खपनि टर्म्स उन्हनि खां जिंद छॾाइणी आहे। ही असांजो राइट ते वेंदो, उहो थींदो +27 ऐं ही असांजो लेफ्ट ते वेंदो, इहो थींदो -8x। असांखे मिलंदो 2x - 8x = -10 + 27। हिन खे अञा असां सादो कंदासीं त असांखे छा मिलंदो? सो अहिड़ी तरह असां जॾहिं सादो कयो त -6x = 17 अची वियो। हाणे हिन खे तव्हां पाण सॉल्व करे सघो था। तव्हांजो जेको आंसर ईंदो उहो असांजो ईंदो मिक्स्ड अणपुर में। सॉल्व करण खां पोइ तव्हांखे वेरीफाई करण बि ज़रूरी आहे। तव्हां जेको आहे उहो यादि रखिजो त असांखे छा करिणो आहे, जो सॉल्व करिणो आहे ऐं उन खां पोइ वेरीफाई करिणो आहे। इन ते असां पंहिंजे अॼोके सबक जी पुॼाणी था कयूं। तव्हां नाबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।